को हिमल ताणी अड़ो को आलामा ऑफिसर को ना आयो को डीसी साहब तो बाबा तव्हांजा असां ॿार हितों शिफ्ट कराए कराची खणी था वञूं, ना आहे सर ना आहे असां में पया लताड़नि असांखे पया गीलनि जाॾे हो असां होॾे। मतलब कुछ बना ईअं असां लिंग ॾकनि पिया, कुछ ख़बर ई न पई पए त छा थो थिए। ईअं पोइ सम्झ अचे ॼण ज़िलज़िलो अची विया, सफ़ा कुझु बि न पोइ सम्झ में अचे। घरनि जा नुक़सान त पंहिंजी जॻह ते रहिया, पर सरहद ते वञनि त उन्हनि जा ज़िम्मेवार केरु थींदा? पाण ख़बर न आहे सिलेंडर फाल्टो आहे, ॿियो कुझु आहे, वॾो नुक़सानु थियो आहे। चवनि था पाड़े वारा ॿुधाइनि था त उहो असां कजो त साबित आहे। मां इहो सोचियो त ज़लज़लो आहे, बसि अॼु ॿार दरकुल कढे वियासीं ॿाहिरि। जी ही मंज़र फ़लस्तीन जे शहर गज़ा जा न पर लाड़काणे शहर जे लोहर कॉलोनी वारे इलाइक़े जे 5 घरनि जा आहिनि, जिते गुज़िरियल ॾींहुं जेको आहे मंझंदि वारे वक़्त में हिकिड़ो अजीब क़िस्म जो ज़ोरदार जेको आहे उहो ब्लास्ट थियो आहे। उन ब्लास्ट खां पोइ न सिर्फ़ु ही 5 जॻहियूं मुतासिर थियूं आहिनि, पर पूरो इलाइक़ो जेको आहे उहो धुॾी वियो आहे। हिन इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त उहो धमाको एतिरो त ज़ोरदार हुयो जो उन्हनि जे घरनि जूं भितियूं ऐं जेके दरवाज़ा दर आहिनि उहे बि जेको आहे उहो लुॾी विया। हिन वाक़े खां पोइ फौरी तौर ते इंतिज़ामिया जे तरफ़ां हिते रेस्क्यू जूं टीमूं 112 122 जूं टीमूं एम्बुलेंसूं ऐं ॿियूं जेके इमदादी टीमूं आहिनि हिते वाक़े वारे हंधि पहुतियूं ऐं हिते जेके मलबे में दॿिजी वियल माण्हू हुआ उन्हनि खे हितां कढण जे लाइ रेस्क्यू ऑपरेशन जेको आहे उहो शुरू कयो वियो, जेको तक़रीबन 4 खां 5 कलाक जारी रहियो ऐं इंतिज़ामिया जे तरफ़ां बि हिते मॉनिटरिंग कई वई। ख़ासि करे डिप्टी कमिश्नर लाड़काणो ऐं मेयर लाड़काणो जे तरफ़ां हिते पहुची इंतिज़ामनि जो जाइज़ो बि वरितो वियो ऐं उन्हनि पंहिंजी निगरानी में हिते जेके ज़ख़्मी थियल माण्हू हुया, ख़ासि करे उन्हनि में ॿारनि ऐं औरतुनि जो वॾो तइदादु हो, उन्हनि खे हितां जेको आहे मलबे मां कढी लाड़काणे जे ट्रामा सेंटर मुंतक़िल कयो वियो। ऐं बदकिस्मतीअ सां हिकु औरत ऐं हिकु ॿारु जेको आहे उहो फौत थी विया, जॾहिं त 18 खां वधीक जेके माण्हू आहे जिन में वॾो तइदादु औरतुनि ऐं ॿारनि जो आहे उहे ज़ख़्मी थी पिया। हिन वक़्तु बि जेको उन्हनि जो इलाजु आहे ट्रामा सेंटर में जारी आहे। हीअ अजीब क़िस्म जा मंज़र आहिनि। मां पंहिंजे कैमरामैन खे चवंदुमि त तव्हांखे ॾेखारे त कहिड़ी तरह जी हीअ ज़ोरदार ब्लास्ट थियो आहे ऐं ब्लास्ट खां पोइ हिते जेका तबाही थी आहे उहा तव्हांजे साम्हूं आहे। ही घरनि जा मंज़र आहिनि जेके मुकमल तौर ते डैमेज थी विया आहिनि। काफ़ी घर जेको आहे हिकु माड़ जा ऐं कुझु घर जेके आहिनि 2 खां 3 घर 2 माड़ जा ॿुधाए पिया वञनि, पर इहे जेके आहिनि समूरा जेको आहे उहे हिते किरण जे करे मुतासिर थिया आहिनि। उन्हनि जा गेडर टीयर जेको आहे मुकमल तौर ते ॾिसी सघो था त कहिड़े क़िस्म जी हिते तबाही आई आहे। हितां जे माण्हुनि जो चवणु आहे त चयो पियो वञे, ख़ासि करे जेके जंहिं घर अंदरि धमाको थियो आहे उहो जतोई कम्यूनिटी जे पंहिंजो ॿुधाए पियो वञे माण्हू जो हिकिड़े शख़्स जो जेको शहरी जो आहे उहो घर आहे, उनखां पोइ उनजे घर में इहो धमाको थियो आहे ऐं शुरूआती जेका इंफॉर्मेशन आहे उहा शेयर कई पई वञे त शायदि को सिलेंडर जो धमाको हुजे, पर जहिड़े क़िस्म जी तबाही जा ही मंज़र आहिनि। समूरो सामान हिननि माण्हुनि जो हिननि शहरनि जो मुतासिर थियल जेके माण्हू आहिनि उन्हनि जो ई विखरियो पियो आहे। हिन वक़्त ताईं पंहिंजो न हिन इलाइक़े खे कार्डन ऑफ कयो वियो आहे, न वरी जेको आहे हिन जे लाइ जेको सामान उन्हनि जे मलबे हेठां पियो आहे उन जे लाइ वधीक को ऑपरेशन कयो वियो आहे। सिर्फ़ु रेस्क्यू ऑपरेशन उन्हनि माण्हुनि जे लाइ कयो वियो जेके मलबे हेठां दॿियल आहे ऐं उन्हनि खे कढियो वियो। बाक़ी जेको हाल आहे उहो तव्हांजे साम्हूं आहे। अॼु ॿियो ॾींहुं आहे, अॼु ॿिए ॾींहं ते का बि हिते हिननि वटि टीम न आई आहे, को बि सहायता जो माण्हू हिननि वटि न आयो आहे। असां कोशिशि कंदासीं त हीअ मुतासिर थियल माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल कयूं, इलाइक़े जा जेके माण्हू आहिनि जिन ही धमाको ॿुधो आहे या ॾिठो आहे उन्हनि खां बि जेको आहे उहो मालूमात वठूं। 2:30 ऐं 3 जे विच में थियो, पर असां हिते वेठा ई हुयासीं, पाण कचारी पिया कयूं, 2-3 भेनरूं हुयूंसीं त उते ई ख़बर ई न पई, बसि अचानक सां धमाको थी वियो ऐं हीअ जॻह ई लुॾण लॻी त हेॾां किरी पई जॻह अधु पासे ॾांहुं। पोइ असां निकितासीं ॿाहिरि, त निकिरण सां ई असांजी माना उहा थी वई, कुझु बि ज़ाहिर न पियो थिए। वधीक असां ख़बर नथी पवे, के था चवनि बम आहे, के था चवनि सिलेंडर आहे। मतिलबु कुझु बि ईअं असां लिंग ॾकनि पिया, कुझु ख़बर ई न पई पए त छा थो थिए। ईअं पोइ सम्झ अचे ॼण ज़िलज़िलो अची विया, सफ़ा कुझु बि न पोइ सम्झ में अचे। धमाको थियो त बसि धमाके थियण सां ई ऊंधा थी वियो जेको आहे, ऊंधा थी वियो त हितां बचड़ा वीचारा जेको आहे ॿाहिरि निकिता। इहे धिपां जेको आहे परियां भींडनि जूं ईअं अचनि पियूं, इहे जो किरंदियूं रहियूं त ॼण मींहुं पियो वसे। बचा त ॿाहिरि निकिरी वीचारा बीठा जेको आहे। पोइ असां पहुतासीं त असांखे जेको आहे हिते सामान दामान कढण में आज़ुर थियासीं। तेॾी महिल त हे टड़का टुड़की हले पई जहाज जी जेको आहे सुरां किरण पियूं।
पोइ त इहो सामान कढी ॿाहिरि नुक़सानु जेको थियो असांजो इहो जेको आहे हिते पियो आहे थो पाण इहे दरपदर थी वियासीं वेठा आहियूं। घणियूं जॻहियूं मुतासिर थियूं? 4-5 जॻहियूं साईं। 4 जॻह तव्हांखे छा ॿुधायो त छाजो धमाको थियो आहे? साईं असांखे पहिरियां त इहो ई ॿुधायो वियो त जेको आहे हिन जो आहे सिलेंडर जो आहे। त सिलेंडर थींदो आहे त हिकिड़ो वाक़ियो थींदो आहे। अॻियां ईअं त रस्ता नथा चई सघूं, जांच त अची थियणु खपे न, भली थियणु खपे। बचनि जो नुक़सानु आहे, घरनि जा नुक़सान त पंहिंजी जॻह ते रहिया, पर सरहद ते वञनि त उन्हनि जा ज़िम्मेवार केरु थींदा? रिटायर डीएसपी मुख्तार जतोई जो मुकमल तबाह थियल घर आहे जंहिं अंदरि ब्लास्ट थियो, हिन घर ॿाहिरां हिकिड़ो पंहिंजो रहवासी शहरी जेको आहे हुते मौजूदु आहे, हुन खां मालूम कंदासीं त तव्हां पंहिंजो हुनजो तारफ़ छा आहे, हिते कीअं मौजूदु आहे, तव्हां केरु आहियो? मां खरोस आहियां, मां हिननि जो हारी आहियां मुख्तियार साहिब जो। हे वाक़ियो छो त असां सर पहुतासीं, पाण ख़बर न आहे सिलेंडर फाल्टो आहे, ॿियो कुझु आहे, वॾो नुक़सानु थियो आहे। तव्हांखे छा ॿुधायो त छा थियो आहे? ॿुधाइनि इहो त सिलेंडर फाल्टो आहे। अच्छा जी। हिन घर में केतिरो नुक़सानु थियो आहे पंहिंजो जानी? हिन घर जी बाजी गुज़ारे विया, नंढड़ो ज़ख़्मी आहे, ट्रामा अस्पताल में। 2 कमरा हेठि हुया, हिकिड़ो मथे हुयो। माना 2 बाड़ ठहियल आई? जी। हे त सॼी पंहिंजो डैमेज थी आहे, सॼी मंज़िल जी। धमाको किथे कहिड़े हंधि थियो आहे? धमाको इहा बि ख़बर न आहे त अंदरि थियो आहे ॿाहिरि थियो आहे। हा न सिलेंडर त किचन वारे पासे पियल हूंदो? चवनि था पाड़े वारा ॿुधाइनि था त उहो असां कढियो त साबित आहे। उहो साबित आहे? जी। बाक़ी धमाको छाजो आहे का ख़बर कान्हे? इहा ख़बर न आहे धमाको छाजो आहे। व्यवस्था ॿुधी सघो था त पाड़े वारनि जो चवणु आहे त सिलेंडर जंहिंजे लाइ चयो पियो वञे त उनजो धमाको थियो आहे, उहो फाटो आहे, उहो ॿुधाए पियो वञे, बल्कि हितां जे शहरनि मूजिबि, हितां जे रहवासियुनि मूजिबि त उहो जेको आहे सही आहे, ठीकु हालत में कढियो वियो आहे। ऐं ॾिसूं था त हितां जो जेको किचन वारो इलाइक़ो आहे उहो कहिड़ो आहे, किचन कहिड़ो आहे ॿुधाईंदो? किचन हे सर। अच्छा किचन हे हुयो, सिलेंडर पाड़े वारा चवनि त असां कढियो त साबित हुयो, पोइ वधीक ख़ुदा जो ॼाणे त छाजो धमाको छा हुयो। त कमरो लॻे थो, किचन त नथो लॻे? न सर, कमरा हेॾा हुया 2। अच्छा हे किचन हुयो, सही। हे वेरांडे जो सिस्टम हुयो। किचन एतिरो वॾो ठहियल आहे छा? परियां वरी ॿियो घर आहे। अच्छा जी सर। हा लॻे थो त किचन में वधि खां वधि नुक़सान किचन वारे पासे थियो? किचन वारे पासे खां थियो आहे, बाक़ी पाड़े वारनि इहा ॻाल्हि कई त असां कढियो त इहो साबित हुयो। हिनखे वधीक पाड़े वारनि खां पुछंदासीं। ही तव्हां जेको पंहिंजो रिटायर्ड डीएसपी हो, जेको जंहिंजी 2021 में फौतगी थी, उनजे कुड़मी जी ॻाल्हि ॿोल ॿुधी जेको हिते रखवाली जे लाइ जॻह जे लाइ पहुतो आहे, उन मूजिबि त पाड़े जा जेके माण्हू आहिनि उहे चवनि था त हिन जॻह मां ऐं हिन किचन वारे पासे खां जेको पंहिंजो सिलेंडर आहे जंहिंजे लाइ ॿुधाए पियो वञे त उहो फाटो आहे, पर उहो जेको आहे उहो ठीकु हालत में, सही हालत में कढियो। वधीक हितां जे जेके इलाइक़े वासी आहिनि उन खां वधीक जेको आहे मालूम कंदासीं। जी, हीअ लोअर कॉलोनी जी उन शख़्स मुख्तियार जतोई जी जॻह आहे जंहिंजे लाइ ॿुधाए पियो वञे त उहो रेलवे पुलिस में जेको आहे रिटायर जेको आहे उहो डीएसपी हो ऐं 2021 में उनजी जेका आहे उहा फौतगी थी। उनखां पोइ उनजी घरवारी ऐं ॿार हिते जेको आहे उहो पुटु जेको आहे उहो हिते राइश पज़ीरो आहे। कल्ह जहिड़े वक़्तु धमाको थियो हिन घर अंदरि ॿुधाए पियो वञे त धमाको थियो, ऐं पस मंज़र में या हिते मुंहिंजे इर्द गिर्द तव्हां ॾिसी सघो था त कहिड़े क़िस्म जी ऐं केतिरे वॾे पैमाने ते जेको आहे उहो तबाही आई आहे। मां पंहिंजे कैमरामैन खे चवंदुसि त हीअ मंदर जेके तबाहीअ वारा आहिनि उहे तव्हांखे ॾेखारे त कहिड़े तरीक़े सां हीअ जॻह डैमेज थी आहे। मुकमल तौर ते हिन जा जेके सरिया आहिनि लोहा या जेके गैडर टीयर आहिनि उहे बि बुरी तरह मुतासिर थिया आहिनि। छित वारो पखो तव्हां ॾिसी सघो था त कहिड़े तरीक़े सां जेको आहे उहो तबाह थियो आहे। उनखां पोइ सिरूं जेके आहिनि उहे मलबे जो ढेर थी वियूं आहिनि। मिटी सॼी जेको आहे हिन पूरे घर में कमरनि में आहते में नज़र अची रही आहे। न सिर्फ़ु हीउ घर मुतासिर थियो आहे पर हिन घर जे ॿ भरिसां ऐं 2 पोयां वारा घर, टोटल 5 घर मुतासिर थिया आहिनि। ॿुधाए पियो हिन औरत जी जेका पंहिंजो हिन घर जी जेका मालिकियाणी आहे औरत, उहा थॾे ते हिते जेको आहे उहा मलबे हेठां अची जेको आहे उहा फौत थी वई। उनजो जेको आहे लाश हितां कढे वियो, जॾहिं त उनजो पुटु जेको आहे उहो ज़ख़्मी हालत में हिन वक़्तु ट्रामा सेंटर में दाख़िल आहे। ऐं गॾोगॾु हिननि 5 घरनि अंदरि जेके ज़ख़्मी माण्हुनि जो तइदाद आहे उहो 18 ॿुधाए पियो वञे। उहो बि जेके आहिनि हिन वक़्तु ट्रामा सेंटर में आहिनि। हिन वक़्तु हिन घर जो को बि वाली वारस कान्हे। पाड़े वारा वॾे तइदाद में गॾु थिया आहिनि, छाकाणि त हीउ जेको धमाको थियो उन धमाके खां पोइ
ही सॼो इलाइक़ो ख़ौफ़ ऐं हरास में वठिजी वियो। एॾो त ज़ोरदार धमाको ॿुधायो पियो वञे त सॼे इलाइक़े जो जेका आहे ज़मीन ऐं पंहिंजो दरवाज़ा जेको आहे उहो मुकमल तौर ते धुॾी विया ऐं ज़ोरदार जेको आहे माण्हुनि शायदि ईअं पिए सम्झो को ज़िलज़िलो आयो आहे या ॿियो का आफ़त आई आहे जहिड़े क़िस्म जो ज़ोरदार धमाको थियो आहे। त हिन वाक़े जी हिन मामले जी जांच थियणु खपे। असां वधीक हिननि पाड़े वारनि खां जेके मुतासिर थियल शहरी आहिनि उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं हिन हवाले सां। मां इहो सोचियो त ज़लज़लो आहे बसि अॼु ॿार दरकुल गॾे वियासीं ॿाहिरि निकिरी वियासीं सभई ईअं हो त माना ज़लज़लो पियो लॻे हिते। तव्हांजो छा पंहिंजो डैमेज थियो, छा मुतासिर थियो? असांजो हे कोठी किरी पिया 2-3 खटूं आहिनि सामान वग़ैरह फ्रिज आहे साइफाई भॼी पियूं आहिनि। इहे छा थी सघे थो हे अहिड़े क़िस्म जी जेका तबाही आई आहे हे जेके मंज़र आहिनि ख़ौफ़नाक तव्हांखे छा थो लॻे हिन मां ॾिसी? इहा ख़बर मां नथो ॼाणा उहो अलाह थो ॼाणे पर चवनि था त उहो सिलेंडर फाटो आहे। जी मां हिते DSP रिटायर जेको मुख़्तियार जतो हुयो उनजे घर जे ॿाहिरां मौजूदु आहियां। अंदर जी जेका मंज़रकशी तव्हांखे असां ॾेखारी आहे उनजो कुड़मी बि पंहिंजो हुन ॻाल्हि ॿोल कई ऐं जहिड़े तरीक़े सां हुन ॻाल्हि ॿोल कई ऐं रहवासियुनि मूजिबि जेको आहे त हिते सिलेंडर जेको आहे ठीकु हालत में कढियो वियो। हीअ घर जे ॿाहिरां मौजूदु आहियां। हे ॿई घर इन सां गॾु जेके पोयां 3 घर आहिनि इहे 5 घर मुतासिर थिया आहिनि ऐं उन खां गॾु हेॾे हीअ घिटी आहे ऐं घिटी जे लॻोलॻि साम्हूं वारी जेकी जॻहियूं आहिनि उन्हनि खे बि थोरो घणो जेको आहे उहो नुक़सानु पहुतो आहे। मां पंहिंजे कैमरामैन खे चवंदुसि त हीअ जेको जतोइन वारो घर आहे इन जे बिल्कुलु साम्हूं हीअ जेको ॿियो घर आहे जेको पको आहे मुकमल तौर ते